गाना। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। सियाराम भगवान की जय। जय। प्रणाम, सादर प्रणाम, जय श्री राम, सादर प्रणाम आप सब ला। तो अभी 10 मिलियन हो चुके हैं व्यूज बस्तरिया झूम लेबो गाना के, तो ओखर सेलिब्रेशन अभी होही, तैयारी चलत हे। प्रोड्यूसर सीमेश सिन्हा जी और हमर मानेश सिन्हा जी, रोशन वैष्णव भाई भी है और रजवाड़े जी भी है। पूरा अभी तैयारी चलत हे। आए हुए हैं यहाँ पास बस्तरिया झूम लेबो गाना के गायक गायिका हमर बीच में। केक काटे जाही, पूरा तैयारी है, दिया जलात हे। और जे हिसाब से भी वायरल है ये गाना हा, अभी और आगे चलही ये हा, और तेजी के साथ सुने जात हे पूरा छत्तीसगढ़ ही नहीं, छत्तीसगढ़ के बाहर भी। इंस्टाग्राम में बहुत रील बने हैं गायक के आवाज़ में, गायिका के आवाज़ में। और भिलाई पहुँचे हैं आज एमन ह एमएस म्यूजिक प्रोडक्शन के बैनर तले ये गाना बने रहिस हे। ऐसा घुमाना है ना। हिरेश सिन्हा जी और जितेश्वरी सिन्हा जी के आवाज़ आप मन सुने रहो ये गाना में। ये सब रामायण के सब कलाकार रहे, ये मन ह साथ में सब जाथे भाई मन ह। गाना। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। सियाराम भगवान की जय। जय। काटो ना का। ऊपर से फूंक, चिपक। हाँ। निकल दे, निकल दे। निकल दे, निकल दे। चल कहीं ना। तो यहाँ पास सिंगर हमर हिरेश सिन्हा भैया हा केक कटिंग करे बर तैयार है सबो झन, गायक गायिका और ये प्रोड्यूसर। तो ये एक खुशी है गाना हिट होए के, और ये गाना ला हिट कराए हो आप सबो झन मन हा, सुने हो, पसंद करे हो, देख सकत हो आप मन हा। भैया, खाना नहीं है। असल में ना, सुन के हाँ, हाँ, जी, प्रोड्यूसर हमारे मानेश भाई। नहीं लगी? तो फाइनली यहाँ पास केक कट गए है। आप सबके धन्यवाद बहुत बहुत। आप सबके आशीर्वाद के कारण ही हमर गीत मन सफल हो पाते हैं। आपके आशीर्वाद के बिना कोई भी गीत सुपरहिट होना असंभव है। सबसे ज़्यादा श्रेय आप सब ला जाथे। जइसनहा मया दुलार अब तक दे हो, वइसनहा मया दुलार हमेशा देहू। आप सब ला सादर प्रणाम। जय श्री राम, सादर प्रणाम। हमर बीच में निर्माता मानेश सिन्हा जी है। सिन्हा जी। बस छत्तीसगढ़ के जनता जनार्दन ला दिल से धन्यवाद है। बाकी जनता हाँ भैया। जी। दीदी, का बोलना चाहू आप मन हा? जनता भगवान मन के शुभ आशीर्वाद हमन ला मिलत हे, हमेशा इसने मिलते रहाय। कर कर्जा से हम कभी उऋण नहीं हो सकन और सदा ऋणी रहिबो। आप सबके कृपा मया दुलार हमेशा इसने हमन ला प्राप्त होवत रहे। भगवान राम जी हर मोड़ पे आप सब ला कामयाबी दे, हर बुराई से बचाए। सीताराम भगवान की जय। जय।